बाप रे बाप, हम उतर आई रहनी बियाह करे खातिर। फुट्टा कहत रहे हमसे बियाह करबू तो तार जिंदगी तर जाई। हम मुना लिया के घर में हमरा के माटी घर में माटी लगा ना आई मुआते न बा हमरा के। हां कहत रहे हमरा घरे चलबू ना तो रोज पूरी पकौड़ी आ खाए के मिली आ नोतिया खाली चटनी पिसवाओ त लहसुन मरचा के भात से खिवाओ त गड़े ना। हां भतार ना रहती को चूल्ही में डाल के हम आग लगा के फूंक दे रहती ओकरा। हम आ जाओ आज बताओ तनी बड़का बड़का फेंकत रहे ना का हो मुनी का अभी ना पिसाइल का तारे मुंह पीस देबे बोलबा तभी ए खातिर ले कहला हमरे के त का हो गई कहा तो चार ताला बाटे हयर बा लिपट लिपट बता डांट टूट जाई। अभी तो है देखा तारू ना है पूरा देखला दंगल लिया अभी होने 4 ताला बा उकर नहीं की देखल हे तना देख ले तभी कम बा अभी हो तना देखइयो तू कतना करे बहन तो झूठ बोल के बियाह ना कर दे न तू तो तारा हाड़े हरदी ना लागी तू ओइसे भइल बाएगा ऐसा सुघराई पे उतान बाड़ू ढेर रहे ना मोर बाप के उतना रहे हम न कहनी कि ना ओडर फुट्टा से बियाह करब बड़ा धन बा बड़ा अच्छा से रखी हमके दिखा दल लिया के जा तू आ गइलू तो ठीक बा अब तो धन तन करवा द हमके कोची करे जन्म त जब लइका ना होई त सियान पे कोची होला उ सुनला बड़ा ना कहूत जब भिखार में त भिखारे न रहबा जे जखन मुंह न देखा जैसे जाम तो देखल ना खिचत फुटलो आखी जा मान जा मुनिया बो मान जा काहे किसी आलू की खिसिया नी तो हम कैसे बर्दाश्त करते सोच कहां हम कैसे रहत रहनी काका खात रहनी ए जाके बाप रे बाप खाली बैगन का सब्जी खिया त खजूर धरा दी मैं दही में साला का समूह बढ़िया रहत रही अकेले रहत रही ता त ना कच्चा कच्चा काम के चिल्ला जुटा ना खाए को न पड़ता का कहला हुआ फिर से कहा का बोले ना कुछ ना कहनी जैसे जा तो नहीं देखल जैसे जा चटनिया पीस के लेके आव रोटी संगे लपट के मार लोरो तुम पूछ रे तार मुहवा बेस है चटनी पीसा वाला भइल बड़ा चटनी पीस तक अब जिंदगी में खत्म हो जाई जा साला बड़ा डेंजर भी रे ये ने का करती है खानो में अभी ले बनैलस कि ना बनैलस ओकर तो जब से उतरल बिनु आ नथिए मंटिका ओकरा उतरते नहीं खे लागत हां तो उहे पहनले रहले तो सुंदरो लागेले ना तो ना पहने का जी का खूब मजा लागतनी का उखो मजा लागतनी हां ई बहुत हमरा के परेशान कर देले बिया के जी अब के बा हमारे घर में नरमौगी त के मार उतराई रही कि बियाह कोइले बनी खूब सुंदर बिया खूब धधाई रही सुगर तो बनाले बिया ठीक ना ओका सुघर बिया यही से त तरह के माने ले दोनों टाइम तरह के गोड़ लागे ले अगरबत्तियों देखावे ले अगरबत्ती और एगो कह के ले तो अब हमारे मेरी क्या बतड़ा भौजी अब हम का करी बताओ तू ही तारा ने आदमी के मुंह में करखा लपेट के गदा पे बैठा के भर गांव में घुमावे के चाहिए जन लो ऐसा काम कइले बड़ा माने हम ऐसा काम कइले बनी तब का माने ढेर लोग के हम देखले बनी मुंह लगा के झुना लगा ए से काला नु के लव मैरिज बियाह ना करे के चाहिए तब तू बोलता रू ना तो हम जिंदा अपना रह हम कर खिए लगा जातनी जानलू कि नहीं के बोले लायक काम कइले बनी त बोली ना आदमी जब धासते त का करे नहीं आवत जब मारते पीटते तो जाके पूजती ओकरा के मन का तो उठा ऐसे कला के सब कुछ सुंदरते ना काम देवेला जननी का बेड़ले कहतनी जोन मार के देखैती अपना बस में कस में करके रखती तब मुझे झगड़ा लगावल चाहत हम तो के बुझातनी मैं हम काहे खातिर झगड़ा लगावे जाई जैसने ऊ बिया वैसने तू बड़ा घर के लोग कितना कहल कि ओकरा से बियाह मत कर नत कर हमारा अच्छा घर में बियाह लागत रहे लेकिन सब के एगो ठुकरा के बाप माई के बात के थी कर दे उल्लंघन क के इनका से बियाह कइनी आइयो लिया के मतलब जिंदगी भर हम करवाते रहियन। अब हमारा बुझाता बाप माई कबो अपना पसंद से करल तो बढ़िया करेला जब तू अपना मन से करबू तब तारे नरके भोगे के बाटे अब भोगो तनी हो अब तो बुझाते कि जाकर मरियो नहीं की खत्म हो जाती है के बार में हम रोए के तनको मन नहीं करत काहे ओसन काम कइले बा तबे न रहे के मन नहीं करत आय आ काहे मारदा के रोज मारत तड़ू पीटत तड़ू हो तो का करी मारी ना तो उनका आरती देखाई का माने के तार के बियाह क के यही खातिर लेके आइल बड़ा उनका खातिर हम उनका साथ यही आई नी हमर कुछ सपना रहे ना सब होखेला स चाहे जैसन भी होखे कैसन रहेले उनका टेंशन न रही तनको कबे मेरे पे कैसे रखे के बटे का के दुख देले बन पहिन ओढ़ के रहते बाड़ू नए नए झमकावते बाड़ू भर भर हाथ है चूड़ी पहिन लही बाड़ू काची के दुख देता अखिया में होला त का
है तो मंगिया धो के हमार का मन खातिर करो हेला तनी तके। ठीक बनाओ हमरा बीच महीनी ना हमरा मर्द के बीच महीनी तो रोक सोचे इतने शौक पूरा हाँ। करत तब ओकरा के मार लाते मुंह के कोड़ले जाता तो तू रख ल तारे के सब पूरा कर हमरा कौन काम बा काहे हमर मरद नहीं के काम आते जाए इस नजर से हट जा हमरा हमरा तो अपने मौत हाँ। 6 फुट के बाटे कि हम काहे 6 खातिर फुट के बाद 10 के फुट रखले के बाद चली साला सब हमके दोष देता गाँव जबर केवनो ठीक बढ़िया नहीं के कहत कि तू बढ़िया बाड़े आय ओकरा कहे जाते तू लात जूता मारत रहतिया वैसे ही ना मानी विक्रांत अब रूप धरे के पर एकरा के जो बात के देवता लात से ना माने ले तो के बोंग देखा ही के चाहे ठीक रह छोड़ो बना कहाँ बाड़ी तू कहाँ बाड़ी रे बोल अरे का हो का तन विपद होले बा हां कुछ ना का का चुप रह तोड़ो घरवा में का हो का बोलो अरे बोलो हम कहत नहीं कि मन बीस कि ना मन भी का मानी हम कहत नहीं सुधार जाइबी अब तू लातो से पिटाइबा लतावा से पिटबी अरे का कर जी ई का करतनी देखिए हम कुछ ना कर हम बताओ ना। हम कुछ तोरा सहत सहत बहुत है हम तू कोई नहीं तो के जर्नलिस्ट की ना हम ना करम कुछ ना करो और सोचतन कि आज सुधर जाओ कल काल सुधारो ये मानते नहीं कि सच डेढ़ ना देखिए अब गोड़ पे गिरत तोर नहीं बाप माई सिखैले बा का बताओ सिखैले बेटे का सिखैले बा बरे सिखैले बा बोल अरे अरे ठीक है करता नहीं जी बहुत जो हट जाए बेरा पगला हो बनी हां कोई के एही डंडा ले के दू डंडा दी हाथ जगह डंडा ले मारा त नहीं हमार से कहीं ओकर हड्डी हड्डी टूट गई टूट जाए तो ठीक बा फिर रवे ने दवाई नहीं प्लास्टर करा के रे घर में हम खियाई पियाई खियाई पियाई और कुछ का बाबा के करी बताइए तनी नहाई फ्री चमकने के मुंह से न कहले रही ना के को नाक के नथले और ले आई उ ना ले आई जादन जोन दले बनी पैसा सुनार के उ लेके आवे अब जोरा भीख मांगवा तोर घर में आग लग जाई कुछ ना रही पगलाई बेटा। अवस्था कुल कोई जोना तुम्हारा दिखा खबर दे जला। हम